षोडाक्षर मंत्र ओम पहला त्रिशक्ति मिश्रित हरे कृष्ण एवं राम वैष्णव धर्म षोडाक्षर मंत्र भाई तुम्हारा हिंदू धर्म राग नहीं बोले डाउट लागू पहला षोडाक्षर मंत्र के तुम जान पुराणम सर्वशास्त्रना ब्रह्मणा स्मृतम उत्तम सर्वलोकनं सर्वज्ञानोपपादकं मंगलम दधियक्षत प्रतिपकरम मातरो स्थापनम अपूर्णम पूर्णम घटितम सुदुक्त दुकुलम दुर्वादर कंडुलम च्युत पल्लवम नारिकेलम सहित केते श्लोको कहतो गुटे संस्कृत श्लोकोटा भी हेवान नहीं हुडबाटा खाली पेट कोछि हां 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 ना रे हवा हां नानो कोई ओ आज्ञा हां धर्म धर्मर बाट पड़ছে ধর্ম হইছে টিয়া क्या তুন ধরি মুসা बाट जुगेছে বিলের চাবুয়া ওটা গুহা ধর্মর बाट বনা বনা ধরম কলে করম বুঝি না হবু দুগমনা দুগমনা তুই আনি মতে হুড়ুজু ভাই নবীনা আমি দুইটা ভাই হও যেতে বেলে অর্জুন এবং কর্ণ হ্যাঁ মহাভারত যুদ্ধরে যুদ্ধ করে কইলি তাঙ্কর মাতা কুন্তি বেশ থেকে মন্দুক করে বাবু হ্যাঁ হ্যাঁ কুন্তি মাতা চিন্তা করে কা বলে আগে কর্ণ মানবার লোক নয়েছে বলা মাতা চিন্তা করে কইলি কর্ণকে বুঝাবার লে করে আস্তে মাতা কইলে বেশ শুনা কর্ণ বীর বচন মোহর ধর্ম পথকো যাও না ধর্ম হানি হেলে প্রাণনাশ যায় মো কথা মান্য করো না মাতা হই মুঝে গর্ভে ধরিଥିଲି যন্ত্রণা সহিছি কেতে হ্যাঁ পরহিংসা নিন্দা সহি ন পারিলি লজ্জারে ছাড়িলি সতে বইলে এটা মহাভারত কথা বাবু হও আজ্ঞা আমার ভাই কে তো মৃদঙ্গ বিষয় আমি পড়ালি তুই এত ভাগ দেও হ্যাঁ মৃদঙ্গ বিষয় তুই জানি কিছু হ্যাঁ আজ্ঞা অর্জুন র 10টা না আছে নাই যে 10টা না কে দেলে হ্যাঁ 5টা না মুই কে দেলে কহুছে হ্যাঁ আর 5টা না তুই কইব হ্যাঁ তুই যাবতে বলো জুগিনি তুই আর পজিয়াটা হোগিনি হ্যাঁ এতি তার মন নাই ন কে 500 টঙ্কি দেবা কে 100 টঙ্কি দেলা কাহা কে লোড মালা ইতরে তার মনটা বেশি হচ্ছে বাবু ইদরা 1000 টাকা মারবে কইনে তাটিকে নালে কীর্তন করি না পারু না তুই হ্যাঁ হ্যাঁ কেনটা চিউছে তোতে কেনটা কেনটা লাগুছি চার বলিয়া মারো ভাই মোর রিকোয়েস্ট 5000 তার মোর দুগ নাই বন্ধু ও চল তো কাকর বেলে চার বলিয়া তার পরিবার হেতি হি চলবা তুমি যেন পয়সা দেব হেতি চাউল শাক নিকে চলবা ভাই হেটা ভাল তুমি দরিদ্র না সম্বন্ধান তুমি দান দউছ দরিদ্র পণ তোর নিকে যাউছ দরিদ্র হেতে নিকে লাগিছে তোতে যেবে দেখলে পয়সার অভাব তোতে যেবে দেখলে লাগ মাগুছ লুকু ভগবান তোতে হেনতা কইথাম ও গেঠু হেনতা বাধুছে ও হ্যাঁ গেঠু বাপর দিনা যে পয়সা নে দেখি দিবা হেনতা পয়সা পয়সা হ্যাঁ পয়সা হতবা কিন্তু কইলি এ বাবু কর্মবান বাধিকারস্তে মা ফলে সুকদাচন নিজের কর্মকে আমি ভরসা করছো ফল দেন মানে তো ভগবান নাই গেঠু ফলকে কেবে আশা নে করব বেলা চলবে হ্যাঁ এ বাবু ও কেনটা আসবা হ্যাঁ লা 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 शत्रुघ्न भाई गोटे प्रश्न पचारा जे एकादशटा जेन अच्छे गोटे मंत्र अच्छे से मंत्र ना काय ना वाला क्या बात रे हंडा प्रश्न मन मते कोले खुश लागछ भाई हां हे बाबू आसन वर्णत्रय हास्य ग्रहण्यतन जुगंतनो शुक्ल भक्तस्ते स्थापित पदनाम कृष्णता गतः एही त्रितत्व को नहीं करे भगवान के नामित एकादश नाम होचे बेली बुझी पारबो एटा कामाजी बस से कुमना जे केंदा हो जे एडे कुमना काजी सुभाष जैन जने कथा या कुमना है ना वो अरे तारा তুই কেটে পুরানি মারছো তুই বলে কেনগানো বলেন বড় কুকুড়া পরে বই আনলো তুই বাঁচিবো ঝ দিন এটা আর কহুতা ডাড়কি ডাকিনি বিজের কেতে পয়সা লাগি দেনা কোন পপঙ্গা বললেনো আর পপঙ্গাটা কেবা দেবো তুই এটা পপঙ্গাটা তোর বাসা দুই বার জোর করে মাগি এ চুপ চুপ দা বাদু যে
बादू छे केना गलगलो जे তোর বাপর পবেলা বলে আইন क्या आ भात खाओ चला केना गलगलो जे उठमे का बोलছে आ भात खाओ चला उठी आइन क्या कागरे उठू जिस ना बस तो औकात नहीं उठू का करबो नीलज्जा उठू का करी ए केना गलगलो औकात नहीं ना उठू का पसिन तो उठमे का बोलছে হরে যে মার হবা মার হামে বলবা পোড়া পোড়া গলো দিনে বারু দেখ কা লাগু চু পিটি নেমি তুই কেড়ে ছাড়া জানছে তোতে মাই তুই বার মার লাগবো হ্যাঁ কথা কইছি হ্যাঁ এ বাবু কারা ফুটফুট করছে মোরা ধ্যান দে করুণা তো তো ভিড় के बना से जाई मोर संगे जाबे थबु गुटे কথা में थार कहूचे केन कथा बोले कोन होउचे सुलगडे होउचे अरे भाई पूर्वम जन्मम कृतम पापम व्याधि रोगेण पतितम एतत् जन्मम कृतम पापम हर जन्म फला फलो पूर्व जन्मर कर्म अनुसार এই जन्मर फल बेस এই जन्मर कर्म अनुसार फल थुआ आइছে कोइली जो जैसा कर्म करेगा उसे ऐसा फल मिलेगा ए भाई शत्रुघ्न ओ बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली बोली যদি পেন্ডাল নু বাহারি গলায় কথা কেনে কেবে ফিরি না আসে গঠিয়া ইনু মা মৌসি মানে ওজন কেনে কথা মানে কহলে স্বভাব পাবা हां তুই জানিছু এ লোকটা ए। বলছা এ পপং ইয়ার গু ओ मद्रासी জানিছু তুই জানিছু কাটা জানিছু मद्रासी জানিছু তুই কানুছু না কহব बाधू ज्यादा के कहले जो जैसा कर्म करेगा वो ऐसा ही फल पाएगा जितना फटा दिल पाएगा जी वो एते मारो खाओ जे छोट छोट छुआ न पिटो न ताके मरी बार कोना काना खाई करी गोठिया छुआ मन पिटू जन करे तो देबे ए बोले ला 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 खेचर कोली जे ना कानी पे गोजे देखो तो ना कान रे हंदा लागवा घा तारा तो ते यहां निगा कोन आवा पोछा पर भल लागवा जड़ा दे स्वानी ने हुआ काको और लागवा छता भाल पिटवा आवे लुची हां हां नाम जप करे के मार हवाले कहा के ना राखो तू जे कुकुर मदाल भुकुचु ना भू मार लड़वा लोग तीन होसे ए बोले ए रावण के मारे चोर सीता के पाए चोर ए भाई मैं 5 मिनट के आवो का है बोले 12 कंप्लीट करनो जो 10 मिनट गीत बात हला कि आवो बोले 5 मिनट में गाय 5 मिनट तो में गावो हला तो हत्ती तो 12 कर माबो 10 मिनट होसे तो मैं 5 मिनट तो में 5 मिनट के आवो का है हैं अच्छा हो ठीक अछि ए रे हां हमर टाइम चले तो में गावो बोल ठीक अछि ए बोले ए रावण के मारे चोर सीता के पाए चोर लखपुर के है हमरे देना ए बोले सोना लंका थी बनाई ना ओ देखा पूरा भाई रे जीवना ए बाबू काहरे किसी जीवन है तो बना बुढ़ी बाबू साई वाला निजर काम जो जब ना कोला हां हां आज सुरा टीका के नासो बोला हां हां ए सुन मोर भाई ना हो तुम ना
ওতে ধ্যান লঙ্কা কে লঙ্কানো ওতে করতে মান দেওয়ানা জানা ওতে ধ্যান লঙ্কা কে লঙ্কানো ওতে করতে মান দেওয়ানা জানা এ রাবণ কে মারে চোরে सीता के पाए चोरे रावण के मारे चोरे सीता के पाए चोरे तो ये तो जानो छो हाँ वो तारा देखो ना क्या मैंने लक्ष्य देव हमारा विद्वान मंडली आप टिके साइलेंस रे सुनबे बोले कहमी पड़े तो हाँ सुनो तो ना किसी कहे ताको हाँ सपोर्ट कला बारे करू जाना से माने एतके बेल हुल्ले किछ ना कहलो आना सपोर्ट करू अजय ना कहबार ने हम ना कहबार ताहु का कहतु ना सेदिन जमुना घाटे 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 सेदिन मो पड़त टाणी लालो छोड़ा चुटी कटा कभी मते भाई लालो चुटी कटा बुआ कभी मते भाई लालो छोड़ा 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 चुटी कटा बुआ का बोलছে सपोर्ट कला ना হবে तला हो तला थेगरी कहूजे ए पिले আমার ভাইটা গীত ফরমাস করছেন গামা হে ময়ূর চুলিয়া মোর বাঙ্ক চুলিয়া রে মোর আ ফিরিয়া তুই গো বাপুর এ নো আটা যে ভাইটা গীত ফরমাস শুন কানা কহু যাইয়ে এ ময়ূর চুলিয়া মোর বাঙ্ক চুলিয়া রে মোর আ ফিরিয়া তুই গো বাপুর चली गलु मथुरापुर रथे बसी चली गलु रथे बसी चली गलु मथुरापुर सेन रही भूली गलु कथा मोर सुरु से जमुना कुल कदम बमुला सुरु से जमुना कुल कदम बमुला मयूर चुलिया मोर पंख चुलिया रे मोर आपिया तुई गोपापुरा मयूर चुलिया मोर पंख चुलिया रे मोर आपिया तुई गोपापुरा बाबू ए पिला हां मोर आदर्श द्वारा 500 टका माइले हां तार इच्छा लागले मते 5 कोटी बिल मारबा हां तो रुचकी आबार खड़ा होचे हां हे पिले ई हाथे का बैठक बन है जीवा औरे हो जिए चाहर घर के बोले जी
দিনকে সভে আমি মনে তো কামা